আমার হুতমা পার্টির কীর্তনটা হেলা যে খিজি খুজা করি যারা পারলে তাগর টুনে সেটা কই আনি যাও হ্যাঁ কীর্তন জিরো কায় গীত গাউজন যে সেরা সে মেডি গুহালে জুয়ে লাগলা বাকি একবারে কুথাই করি অর্জুন রহিছি গোটিয়ে বীর শ্রীকৃষ্ণ আখিরে सुदामा करुणा बाबू आगे मन को पूछो तुम्हें मोर बाहक के पहला कोना कोना बोल दो ये अंध है कोना जार गुटे फुटी दिबा गुटे दिसु देला ताके कोना बोलसो तुम्हें कहलो ई जेतेला कहला खिजू जो मोर मां बुआ कोला मुई कोला ना है मी फिर बोल जो माकोड़ माकोड़ फुटे जे बिलेई ना जो माकोड़ फिर बिलेई ना जूठी माकोड़ गुटे और बिलेई उठे मोर बरगढ़ जिल्ला दी एकाटा ताकोटा तू गोपालो कहीं वो कोई नहीं कहेंगे सॉरी शक्तिमान इन्हें कोथा আছে যে মই গুটা সামান্য কোনা নছে না বুঝলো মই হচ্ছে দেখবো মহাভারত রে ধৃতরাষ্ট্র অন্ধ গুটা ভীম ভই অন্ধ মই সে ধৃতরাষ্ট্র অন্ধ মই যদি অন্ধ হেমি তোতে তো গান্ধারে বুড়ি করে নেই যাবে রে इटा कहला कहला बोलबो हला तू ई जे 100 टा पिला सब मोर पिला हला गांधारी हो जे करुणा रे ना कहबो हे आजी गोलारू यूट्यूब रे देखला गेली बहुत बल घर भी ताको कीर्तन नाची लायो बोल मना करबे हमें पर केनाले नाची दिना ये हां इले ओडे कथा पल्ला बोली कहू जे नाही बो होय होय हे कथा मने आगे मने विश्वास ना करो हां से बोल दिले तुमे बरस को गुटे कोल नाचू जो मुई मुले ना नाचबा मुई तो अकोन लो छको करी करी से सीआरसीसी रोडर मानी मानी ओल्ला हां हां पढे जिमी के केतला ना जे तुमे बोलो 12 मासी ना तू जो ये कोरोना काली रोहितटा बोई हटने के शुभांगी जई दिला बाजले पे पुतरावो और पैसा कम हैला भाई कोरोना के कहली काले हदर फेवरेट भाग मुया ना बुझलु आर गुटे कथा पहला कोरी महादेव के मुई मानसी तापर मुई गांधारी के विश्वास करसी भूली नाय जीवो धना तो लागी जीवरे जीवन ठीक बोले आइया होया मां तू गोपालो कहीं वो कहउतले ए गोपालो कोना सब कथा अरे मैं तोते गोर्दो पासी भला मुई से गोपाल हां वो कागरंदा हो तो रे आज कोदे कणा छे हां इमाने कहीं जीवे इमाने खापी कुपा करी गएसी इमाने खापी खुपा करी जल्दी पला मुई से गोपाल ए तोते गोर्दो पासी भला मुई से गोपाल हां वो पदे पदे कथा काम टिके करू तापर देखमा 10टा अंगुलीर श्लोक कहवाले 10 दिगो पाल एटा 10 दिगो पाल भगवान पर आर गुडाइया हां इनो तो सिखित गा दुर्गा पर जेता स्तन यौवन कि नव यौवन बेस देखास किए कहसी मंगला कहबे देवता मान को जे मां हारी जाउ जो तुमे मां को अमृत नहीं दियो सुरा पान करो फुली जलबे फुली जाली कर देसन मां उन्मत्त हेबे एवं उलग्न हसन हवा सब हेबा ओडा से जंतु छंद सब हेबा धृतराष्ट्र बोलु जे हेगला होय छाली रे आज्ञा मैं उडे गीत कहि दिले रोहिता अब देखले इटा केनता आहा तेरे
নট বড় নাগর আহা কেড়ে সুন্দর নট বড় নাগর। এটা সাইন্সা ফিল্ম রোগী নাচই রঙ্গে কেড়ে ত্রিভঙ্গে আনন্দে নট বড় নাচে গৌর নাচে গৌর নাচে গৌর मैं नहीं डरना मैं नहीं डरना मैं नहीं डरना नाचे नाचे गौरा नाचे गौरा ए बाबू अरे केड़े रंगे नाची जाए नदिया ना गौरा नामो प्रेमे बाई होई रथी कोसे खरा नाची जाए गाई जाए के बाबू नोट बड़ो से खड़ा नाचे एबाया कीर्तनिया उदबा नाचे गौर नाचे गौर नाचे गौर नाचे बोल प्रेम सनम नेगवार हरि बोल। कीर्तन जमक नहीं दिले रिश्मी वाला फेल है जैसी टेंशन लेने का नहीं टेंशन देने का कीर्तन का पूरा तुम्हारा निजा विचार करो तुम्हारा आत्मारू निजे गिरी करू जो যদি প্রজাতে করে দিব গ্রাহক নাই দিলে মজা নেই কেনটা লোক বাঘে দিলে সম্পু খেত তেল গল বেশ এড়ে গ্রাহক বাহক দুই বলছি জ্ঞানী গ্রাহক হ্যাঁ জ্ঞানী জানি মুই যেতকি প্রশ্ন উত্তর চাইছে হ্যাঁ তুমি বহিতে লেখো আর ছাপো তলর পিঢ়ি আলে পড়বে না হলে टीवी के बोले जो अर्सन प्रिय भक्तगण अब मैं दुर्गा जी की कथा सुनाऊंगा हाँ हाँ কাহলা মন তো ঘর শুইছি সুনীল ঘর কেন শুই যাইগি মন তো ঘর দেলা আকো করি সেটা ধুইল কিনি বই ছাড়িলে হেমানে কেনবো বাবু হেন্তা কথা আর কীর্তন না হবার যে আমি আগে মানবো ভল ভল সোর সাইড শুনামা তাল গুটো দে কোলে ন আমি রিমিক্স তাল দে দিলা ইহাদে উড়ে তাল দিয়া বাফে এ পিলো এবারে কলাকার জাগাবো কীর্তনটা মানে করি না জানবার এক সূর্যা হউছি হেতিলি লুকু বিরক্ত লাগুছি হ্যাঁ কীর্তন স্টাইল ওধা ঘন্টারে চেঞ্জ হেতেল গলা কেন লুকু ভাল লাগবা কিয়ে মিঠা খাবালে ভাল লাগছি কাকে পকড়ি কাকে দোসা ই মানে পারে के खाली गुटे सोर जाइन मुई केनता गाउजन देखो बुझन हमर से सुनील भाई हमको दुई दुगार करून चलबा अरे रूसी और कुकुर फरो नहीं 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 कुकुर रूसीर गुड़ के चावला बोले रूसी बेट कुकुर के चाबा का कुकुर बन टिकरी खाइए बागा सजनी काहे गोल श्याम घन केमिति पाइब रजनी
কেন্দা উদবা কাহি গোলে শ্যাম কোন কেমিতি পাইব রজনী কাহি গোলে শ্যাম কোন কেমিতি পাইব রজনী ঝম তারি দাধিনা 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 তিরি হম তিরি হম তিরি ধন তিরি হম তিরি হম তিরি ধন না তো ধনি না তো না ধনি না তো ধনি না করে না করে না করে अरे সম্বলপুরি জানলা লোক যদি গাহা গেতে কেতে নি কেতে গাহ গাহ हमें भाई मन कर सम्बलपुरी गई परमा हाँ अरे कानून रुद्राज विराजे कुसुमे कुसुमे मल्हार साजे गरजी घर श्रावण धारा धानी धानी मोपम रेगा रेगा तोरा धानी धानी मोपम तिरी हम तिरी हम तिरी धन तिरी हम तिरी धन ना तो हाँ कहीं गोले श्यामो घन बोल प्रेम सलंदेवार और प्रेम सलंदेवार तुम्हार ग्राहक तो नहीं ना आले कहबो श्रीधर चंपू किशोर चंद्रानंद चंपूर गाउदला कोसली भाषा लिखी जन चेनटा भी जन को मुख्यत गुटो दे आज्ञा मन को सुनाबे नाले हमको कहबे हमें सुनाम श्रीधर चंपू संबलपुरी थी आला गुटे उमा हिट्स हाँ নালে মই বহি দেবি আইছে अरे ठकलो तो ठकी नहीं आलो पहला 10टा अंगठी ना আছে के केन रसन कनिष्ठा मध्यमा इटा मैंने सब कहबार कथा নাই नहीं जानी तो सती गोपाल और मुई कहली किनी और मते बोलले राम बामन को अभिशाप देले केल बामन के दे दिले तुम्हें का कर दिलो सनो হনা হলিয়া দিলা হো हां হ্যাঁ হনা হলিয়া দিলা होडिया जानी के कहू जो হয় खाली बामन के दे दिले हां कि यार कहा के दे दिले হয় ओ হ্যাঁ ए बात छाड़ी दे उमा हिट्स ने तमा केंदा छे যে গুটে কই দও কেরো करबो দক্ষিণে করপল্লবশ্চৈব পঞ্চাঙ্গুলি প্রকাশিত हां জ্যেষ্ঠ আঙ্গুলির যমশ্চৈব বিজয়ে বাসুকি তথা क्या बात মধ্য আঙ্গুলিরে বসে বায়ু বরুণায় অনামিকা हां ক্ষুদ্র আঙ্গুলি নেরুতায় এতানি পঞ্চদেবতা अबे আর পাঁচটা কহবো এ মুরো जानमान नहीं कहनी डा तो सती को पाल हैं एक दिले ए बाबू
বাহাগ আউটরে রইথ মতে বল তুলে দাদা তুমি মরি মুরা যাব তুমি জিত হো ভাই হ্যাঁ তুমি অমর সিজন চিরঞ্জীবী মানে অছন কি নি সেতর হুতমা শুনি নালে কণ্ঠ কেন পাইমু আমি লতা মঙ্গেশকর পরে তোমার কণ্ঠ যেন আছে কি নি শ্রীকৃষ্ণ আখিরে সুদামালু হেডা টিকরি লাগি বাহারি পড়গি ছাড়ি দে এ বংশী वाला कन्हैया मोरे ये बंसी वाले मोहन प्यारे है लुकन न लगले गा का बोले जतले पलाले आजकल 500 800 टिकट दउजन लोग रेकॉर्ड डांस देखि पलासो हैला तुम्हार हुतमा रे हंडा कर तुमी बुझलो अरे तुम्हार तो हेबार नहीं नाट नहीं कि रेकॉर्ड डांस नहीं केंदी लोग रहबे तोर मधुर मधुर भोंसी सुर गानो चईते हुतमिया के नचई दूं बिचरा दुगमना हो जन ए बिले तू कहला के हटा गुरस्मी लागु छी तोर मधुर मधुर भोंसी सुर गानो चईते तोर मधुर मधुर ভয়েসি সুরে খানো চাইদে तोर मधुर मधुर ভয়েসি সুরে খানো চাইদে ये बंसी वाले मोहन प्यारे बंसी वाले बंसी वाले कन्हैया मोरे बंसी वाले কনিয়া मोरे तोर मधुर मधुर भोंसी सुर गानो तोर मधुर मधुर भोंसी सुर गानो तोर मधुर मधुर আর কা বলে ভক্ত বড়া দুরু মুই থাই আসিছে দুরু মুই ধাই বড়া দুরু মুই থাই আসিছে দুরু মুই ধাই আলা বড়া বাতে কাটি রহিছে মতে পড়ি দে পিছে চমৎকার ये बंसी वाले कन्हैया मोरे বালে কনিয়া মোরে बंसी वाले कन्हैया मोरे বালে কনিয়া মোরে तोर मधुर मधुर बंसी सुरे गानो चईदे तोर मधुर মধুর ভয়েসি সুরে तोर मधुर मधुर गानो चईदे केनता बदराउजे एबे गीत लिखी जानले नबो अर्जुन बड़ बीर बोले कर्ण सान बीर नहीं हैं हां फिर बोलजन उदन वाले केनता करूजन रंगीन कीर्तन बुढ़ी गलानो तुम्हें कोला चश्मा पिंधी जो बैठुकी माने हौ जे नहीं हबार केनती मोते बोले तुम्हें भाइरल जो चांस लेनो तुम्हें निजा कहू दिलो कीर्तन दिया केन गेलो मारी गिरी पुलिस के ठोका दे सुनो मुई तो नुआ कथा सीखी जा बाबू हां फिर सुनील गुटे शांत लोग जे तुमको मार कराला से तुमर पुलिस टुइला याद तुम्हें यदि होशियार है तो का हला परिस्थिति तुमको खपला तुम्हें निजा विचार करबो एटा और कितना ठीक कहू दिले कि फेल कहू दिले तुम्हें जेलगार कुल्लो तुम्हें ले कुड़ी तारा जंदा भारे कोला पपुआ से पपुआ नाचला कि डोबली हम संगे हां तेनु करी तुम्हें होशियार नहीं पल्लो অথচ ক্ষতি তোমার হেলা এটা জান দিব ভালো করে বিচার করো এ পিলা তোর টাকা আছে হ্যাঁ খালি কথা বড় বড় কহলে না হয় ও কথা কে এ ভবা বাপ
এ অন্ধভাগ এ চোঠা তেহরু গুলজন হ্যাঁ সুনীল বলে তোতে এটকি বেল মুই না ছাড়ু দেব ছাড় আর হুড় হুন হুড়া হুড়া লোক খেল যে হুন ফের বলে আর গুটে হিনমনিয়া কথা কহুদিল যদি বি হুড়বো আচ্ছা উঠলা যদি হুড়বো ভেনাই বলবো ছাড়ি দে হ্যাঁ আমার সে পন্ডা আজ্ঞা আছেন না কহবার কথা হ্যাঁ। মতে বুঝলে তুমি গাড়ি খরচা দিন নাচি যাও যাও হয় হয় আমি গাড়ি খরচা সে আজ্ঞা মনকু দেশু আর নাচি আসু হ্যাঁ। ইনর কথা কহলা বড়াই যাও ଯିବା ইহাদে হ্যাঁ না কহে বলু যে কাগরি এটা কীর্তন ধর্ম নহে হ্যাঁ তুমি মতে মতে বলা হ্যাঁ মৃদঙ্গ ব্রহ্মর পড়ে গেল বাণ্য রস মাধুরী হ্যাঁ শ্রে গুণ সমায়ুক্ত মৃদঙ্গা কেন্দ্রিক হজারে হেলা কেন্দ্রে হাজারটা গুণ হলা 100 ইনটু 10 সমান হজারে যে হাজারটা গুণ কেনা কেনা হ্যাঁ যে হ্যাঁ গুণ যদি কই দেবে গুরু বাবা বলবো ভার হাবো কই দেবে তো শুন শত হ্যাঁ রজ তম ত্রিগুণ আছে আর কেনা রখিছু হাজারটা হজারে না কহবা বলো তো গুটা 10 15 হেলে হ্যাঁ কহবো আর হাজারের রু যদি তিনটা কাটি দেব আর কেতরা আছে তাকু পদিরা হবো ই সুনীল কেতে পড়ি জানেন যোগিনী বিয়ে পাস করিয়ে হ্যাঁ বিয়ে কা বলছি তুই পিএইচডি হাতার ছোয়া খেলা বাকি এ বাবু ছাড়ি দে তোর বাদ্য ডে হয়ে যাও ফের গুটে গীত দেমা এ পিলে হ্যাঁ পিলা মানেবো হ্যাঁ তখনা বাদ্য বজামা হ্যাঁ তাবন্য মুদিত বাদ্যম ধ্যাকৃতা সমাজ ভাবে তরগণগ ধীতিতা তানম বাদ্যনাদম প্রগটিতে বাদ্যনাদম প্রগটিতে বাদ্যনাদম প্রগটিতে এটা তারু আরম্ভ হলা করুণা হ্যাঁ তোর ત્યાં যদি ব্লড হয়ে তীর বজাবু হ্যাঁ হ্যাঁ এন্তা করে যাও যে ভাল হবা হ্যাঁ মুই মজার লাগি কথাটি কহিমি গা হ্যাঁ কহ নাই আজি তাকর কীর্তন হেই দিতা হ্যাঁ ই গুটে গাটটা খুলি নাই জনিটা হ্যাঁ চুন্নি গাটটা হ্যাঁ কি জান ঠিড়কা দেব হয়ে ইথি লাগি না মামু মোর মামু কাই বলে বুঝা মোর মামু অসুর গুড়িয়া বুড়ার পু কেনাডা পলাল মতি ও ছাড়ি দে বন্ধ বাবা হ্যাঁ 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 সমাজ ভাবে অধি বিরাধি ভদ্রাদম প্রগটিতে রাজনাদম প্রগটিতে রাজনাদম প্রগটিতে রাজনাদম প্রগটিতে ভদ্রাদম প্রগটিতে হ্যাঁ সে হেটা কেন সে কইবে জানব কেন যাইছে ডবলিয়া কাଣା কোলা টিকে কম কহি করি গোপাল কাଣା কোলা যে খালি গোপাল पर অন্ধ লোক আজ্ঞা মানে গোপাল কে নোট দে দিলে ভুল কলো আজ্ঞা বিচারা কে না দেবার কথা ই তাকর কীর্তন বহুল হতু লাগিনি লক্ষে দু পাটি ছি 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 এ পিলা ডারো এ বাবু হেন্টাড়া ভুরকুটি না করু আইবা উড়ে গীত বেশ। কেনটা আছে আছে আমার ভাইকে মু অনুরোধ করি যে হ্যাঁ যে উড়িয়া ভাষা নেই আমার আঞ্চলিক সম্বলপুরী ভাষা থি হ্যাঁ গুড়ে চম্পুটে দেব হ্যাঁ লেখকর না বি কইনা শ্রীধর হ্যাঁ শ্রীধর চম্পু বহলা বাহারি যে ইহাদে হ্যাঁ। দেখমা পদে ওদে শুনমা হ্যাঁ। নালে কইব অর্খে দাদা পদে ওদে দিও বলবো বই প্রমাণ সই শ্রীধর চম্পু কোষ গাজলে চম্পু বাহালা না হ্যাঁ এ পিলা এ। পিলাবো এ। ঠিক আছে চুনাটাকে জিমা হ্যাঁ কেনটা বতরে গীতরে আছে কেন্দা বদল আছে রামার কথা হ্যাঁ ই রাম ভগবান দুর্গা পূজা করিଥିଲେ হ্যাঁ দুর্গাঙ্গ আশীর্বাদ পাইকিরি হ্যাঁ। রাবণকে মারিଥିଲେ হ্যাঁ এন্টা কম সময় আছে হ্যাঁ সীতা মাকে ঠাপ করি এইজন হনুমান হ্যাঁ। ইন্দ্র এই সাঙ্গে ভেট পড়িজন হ্যাঁ। কেনটা হইছে হ্যাঁ এই যে হব চুরর পিলা আরে টিঙ্গালি হেলু যে মোর কানা গোলা দেখতো তোর সমিয়া গোলা এ তোর ইজত মহৎ গোলা এ তোর মান মহৎ গোলা কাহলা যে দাগ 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 গান্তি মোর খপ খপ বেলো না টিউনিং দেনে বা টিউনিং দেনে এ বিলে হ্যাঁ। লা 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 লা
হব চুরোর পীড়া জিয়ালি এলুতে কানা গলা দেখো তো সমিয়া গলা দেখো তো সমিয়া গলা জয় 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 তোমার খানা হেলা রে খানা হেলা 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 জয় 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 লঙ্কা গড়ে বনি ধোকা বলা জয় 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 লঙ্কা গড়ে বনি ধোকা বলা দেখ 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 সমিয়া কম লঙ্কা গড়ে বনি ধোকা বলা দেখ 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 লঙ্কা গড়ে বনি ধোকা বলা লঙ্কা গড়ে বনি ধোকা বলা जो राम नाम गुण गाएगा जीवन में बड़ा सुख पाएगा जो राम नाम আরে মনে করব বহি ঘুষুরি কহই হস্তে ঠারো বহি মনে করব বহি ঘুষুরি কহই হস্তে ঠারো বহি আরে কাহে সে ঘুষুরি কাহে সে হস্তে ও ও আরে সুখী হব সবা मुझे जेन भाई भटार के यहाँ बोली जाइए आगे अपने गाड़ी रिजर्व करके डोला के देखबार लगी बढ़िया बढ़िया गोपाल बाबू टा कही ना पारा मुझे हमर बाहर संगे ताको डिस्कस गाहक भाई गर्व करूथलो गाडी हेने तो सबचल जाउछन भाई मां मौसी माने की आनी जे बाबू रे बेमरिया टीम गुटे के बोलुछन केते बेले से गाहक चंचल नहीं नचा नहीं गीतर बैलेंस नहीं किछि नहीं खाली बाहर के छाड़ी नहीं से बाहर जाना टाणा कहूछे बोलछन हां गुरु हां हां এটা কথা আছে উষ্ণাদান জনতা বললে কেবে না হয় গোজা हां हां আর মাগি কিয়া के সজাই দেলে সে কাউ হেবা রোজা अंदर आउछे टुने तुमको मैं कहली हां जेंटा पुराण नु लिखा আছে कि रामायण थी अच्छे ब्राह्मण मान को राम भगवान अभिशाप दे रामायण रचा क्या किंतु माने ना जानी हेटा कहा के अभिशाप देथिले बोलो खाली तुमको देथिले एतकी भी नलो इने सब पूरा डिल डिल ना बोलछे केते बेले रामचंद्र भगवान हां বনবাস দেथिले बाबू हां हां रामचंद्र लक्ष्मण एवं सीता बतरे बतरे फल्गु नदी कूलरे हां हां तांकर बापांकर हां पिंडदान करि सारला परे बस बस केते बेले आग्रा के आसन हां हां से जगह नु बोलला बेले ब्राह्मण माने ताकर पछे पछे दौड़ी सोन सेक्ति बेलर कथा एटा इटा पुराण र कथा बाबू ये कार देखे ने नेबे आगे इटा कहतो बेला केंदा हता एतकी भी ना का करो बयस गोले आगे बुद्धि भी नहीं होगी नहीं हां हां कि निया ही आसना बुद्धि नहीं था कि नहीं केनो मति भ्रम होछि मनुष्य जन अन्यर आयुष के लोड पर गई जे निडा हेटा क्लास कोलानो कि नहीं यानी काटा क्लास कर जे बोलछे गाहक तो गाहक बांधला बाबूटा अंदर देखु तुबा किछि करि ना पारी गाहकर काम बानी बाटा हां हां गोपाल जनता गले मते बानीबा हां और तुम डबलिया भाई भी तुमको बानीबा न ताकर पटनते बिप्रे बिप्रे न पटनते छुकरे हां हां और न पटनते बाहक गाहक आ न पटनते देसी कुकुरे वाला क्या बात कंदा लागु छे केन भल कथा बते कह तू हां हां लोक कह तू काहे हवा हटा तू यान कहली 10 दिगो पालो हां।
তুই কেন ভগবান না ধরলু বে অলগা মহাপ্রভু না দশদিগ বানানো হয়ে হেটা এ গান্ধারী কেন ভগবান না ধরলু তুই কিনটা কাঁড়া খাইনি জোরে আড়ে যাইগরি কি কে যাইতল করুণা এটা না কোনো হ্যাঁ ফুলবাণীর মাল দিগল গা আছে नहीं भी जीवा पर मिलवा ना मिलवा ना हो 2-4 लीटर आने रही थी तो फिर मिलवा ना मिलवा है रखा মোটা ए बाबू और कितना ना तवर कीर्तन रोजन ने ना भाई बिल्कुल जिन गीता कोटे गाउछो हां बंसी वाले मोहन प्यारे हां हां इटा हमर भाई माने समस्त सुनुछन हां वाले वाले महागाया पर मगर मगर वादे तो रे बता न केन वासे न का गीत गाउ छे आई केन गाउती ये तो आती पुरे बड़ा को पहुंची ए र ठीक पत्र सब मते छाड़ तो कुण बंद कर तो कुण बंद कर आज्ञा रुको सुना और कष्टा समस्त देखिबे काहला सलभर गीत कहले गे ते जेन एक्शन ना कला है नरे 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 दरे नरे दरे नना दरे नरे दरे नरे नरे दरे नरे नरे न देख देख नरे नरे इदा आलाके नेबरे हां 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 सुजीटा धोती जा तोर मुहा ढुसु तुसी अंदा ना करी हैं मूर्ख जे ना जाने एक्शन ना करो बिल्कुल नहीं ना ती पुरे কথা কহলে একলা হুই যাই না এটা গর্ব না করব ভাই হ্যাঁ এ বাবু তো হেরে কীর্তন করবা কীর্তন রে বতরে আসো আর অলগা গীত শোনা পহলা ভজ মন ভজ থারে জপ মন জপু থারে ভয়া মন ভজ মন ভজ থারে জপ মন জপু থারে गीत हो रे बाबू रे कीर्तन करो मजा लगवा भाई आगे मन खुश करो मैं तो ना कहबार तुमको ई भव सागर होई जीव पारो भव सागर होई जीव पारो भज कृष्ण कृष्ण हरि हरि जप राम राम हरि हरि आसुथिबा पानी काही तो रहिबो नहीं काही बाली बंध तैयारी करूछ ताकू रखिबा पई डबलार बालबंधा थोराबा हमकू काल का नाची इतले माने हो भाई काल का नाची गले हां अब असला बेले नंदल मारो छ नुन हमर गोपाल के उतरे ने रे हां उपरा काण देखबा काण जानबा कहो हां जेना पल्ले गोला बोल बटन नु उतराले उपरा घर के जीवा कथा पत्र बन के ढुगी एता के नाइन नंबर कारण होचे तू नहीं जानी गोटे रात नाची के राई थिली टिके वटके ने सोर करे ने लोमी पे कहसी हां गोटे रात डबलिया गाग नचे गिनाले नमन बालर भाग के धुई नेली ए बाबू लैट्रिन हेड होचे ठुड़क ठुड़क ना कर लैट्रिन हेड होचे जीवा एटा हमर किचन क्वार्टर जाल जीबू ने बेली ई बिचार देखी छी उठला जोरा लागी छे एटा हमर लैट्रिन बोल जार किचन न हैं केंदा कल पाड़ी दाला धुइलो सेटा कुटुंब सारा लागी धुइले सेटा छी छी भगवान से दिन मानने ना बार की ई बाड़े श्रद्धा भाग के नहीं ना तो गाहक भाग आज्ञा परस्पर बंधु आज्ञा विपद विदेश सखा विद्या विपद सखा बंधु एड़की बंधु के तुम छाड़ी निकले पले आउछ कथा कहबा साहस करूछ देखमा केते लागबे लागो हुड़ा कूद ना करबो खराब कथा ने कहबो पहला बुझलो हां हां का बोलछे ए बाबू का बोलछे इहे नाही रोही रोही नाही पारी थोड़ा था मैं सब बेले रोही नाही थोड़ा था मैं सब बेले रोही नाही थोड़ा था मैं सब बेले सब के जोनी चलो बिलो सारी बोले की मैं कान बोले सबे निया निया
से मुड़ तो गुटे गीत गाবার তোমার औकात नहीं रो भाई मानव जन्म नहीं मिले भूली गले आओ मानव जन्म नहीं मिले भूली गले आओ नाची नाचे गाओते उठला मजा करबो भाई खराब कथा बंद करो फिर रिक्वेस्ट करछे कीर्तन बुड़ई सालो न खराब कथा के न कहो उदंड वाले आज्ञा खराब कथा कहबला होचन खिजा बिजा होचन जह भीड़ भी आ जो लोड भी पाउचन अर्खित भाई केते पाइ जहो मरण रो लज्जा बड़ वेला डबलार पर बड़े स्रष्टा गाहक नाची पारुछ गीत गाई पारुछ प्रश्न उत्तर दे पारुछ काना जेन जहो तमे आज्ञा एटा पार्टी आनिस ना ना कहा के आनबे आनबे हिरो मुंडा के पेट आनता है जे नाची नै पारबार टमाटर देखो सब लुली में डाल हिंगना नै अंतान को कंगालू विचित्र जीव कंगालू बोलबो एटा हौ जे नाची एकला कथा सिखि जनै का लगा कीर्तन करमा बतरे बतरे उत्पात हो छ तमे देखमा तो केते सिखि जो थरे उठबो फेर हे ए बाबू प्रश्न रखि जन का करी अरे माता दुर्गांग ठाणे जन बेस्यालयर माटी आनु छो माटी आनबार कारणटा काड़ा ए बाबू कंदा सवा अरे जेते बेले मोहिसा को जेते बेले मोहिसा को जेते बेले मोहिसा को जेते बेले मोहिसा को देवी बोध को ले हो जेते बेले आज्ञा महिषासुर को माता दुर्गा वध कले सेते बेले आज्ञा देवी जाई कहले गो माता तुम्हें जब वस्त्र पिनी दिबो बोले महिषासुर के मारी ना पारोबे माता दुर्गा से उलग्न होई छन और महिषासुर के मारी छन आहा का करी बेले ब्रह्मा को से बर मागी थिली जेबे मोर होइबो मरण देखुथिबी मातार स्तन यौवन बर मागी थिली तेनु करी तांग स्तन यौवन देखले और महिषासुर मली आ देखो नो एरी नारी नारी माने काहारी रोएरी होय आज्ञा तांकर देह अंग केवल तांकर पति ही देखि पारबार कथा नियम मतरी किंतु माता दुर्गा देखैतन कहा के तांकर स्तन यौवन महिषासुर की तो सेही ठारू जे देह अन्य लोगों को दर्शन करे ताको कहा जाय बेश्या अरे भाई तमर में तार लोग पार्टी मोर पालिया रखमी बुझलो के नहीं तमे के आइन करछ मुठने तो बायक बाबू जेते बेले माता दर्शन दै छन बेश्या अंश रहला तांकर देह रे अरे तेणु करे बेश्यालय तेणु करे बेश्यालय तेणु करे बेश्यालय तेणु करे बेश्यालय माटी ओणा हो गला भाई गर्व करी पारबो ठानो मैं होतमा के गुटे प्रश्न देने उत्तर देने पाला बोली कहि पारबो किंतु मोय कहमे तमे छत्र पूजा का करे हेसी गुटे भी उत्तर नहीं जानी जदे जानि छ बहिन ना धर केउ वर्ण रे केउ देवी पूजा पाउचन केन छत्र रे सखाल पातो देखो कहि ना पारबा बुझलो भाई इडा जानबो खोजबो आरो वर्ष जदि जीवन थिबा भेट पमा
আজির জীবন কালকে নে বাসি পোখালে কে আসরা না আজ্ঞা জীবন তুই বহুত দূর চিনুন আর কেতে বেলে কে পড়ে যা কাকে রেন্ট হইছে আজ্ঞা মতে মরি যাও বলি নড়িয়া পিটছন এ ভাই হেতরি হিমনিয়া গাহ তোমার মেদাল মুই নইছে ডবলিয়া গাহ মরি যে বলি কইনি কিন্তু রখে হরিত মারে কোন মারে হরিত রখে কোন হেনতে যে জি ছবি কিছু লাভ নেই বর্ষ তো গুটে কল মলা যেটা জি থিলা এটা ভগবান হেনটা কোলে না এটা बस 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 बुझलो भाई केंदा किंद्री बुलिर कीर्तन करबो नाची टेके चमक करबो नाले होड़ी बसबो खाली हां गोटे गीत आरंभ करूथला आज्ञा नारी मान करबा बदले कहूतले वीर मान करबा बदले लागिथबा सब गीत मन आसबा हां अर्जुन एमिति तीरटिए गुटे गीत औकात से गुटे गीत खाली आगे हमको सुनाबो मते सुनाबो भीम मानिया सुटिए भीम मानिया सुटिए सब कुशल रे जिए समरे विजय होए ताहार कुमार बीत निहत हुए का बोलছে হরি মারে দেবে रखिब किए हरि रखे जेबे मारिब किए हरि रखे जेबे मारिब किए हरि मारे देबे रखिब किए गाबो भाई अर्जुन एमिति तीरटिए अर्जुन एमिति तीरटिए भीम मानियो सुटिए भीम मानियो सुटिए भीम मानियो सब कुशल रे जिए समरे विजय होए सब कुशल रे जिए समरे विजय हुए ताहार कुमार बेता निहत हुए हरि मारे देवे रखिब किए हरे मारे देवे रखिब किए हरि मारे देवे रखिब किए हरि रखे देवे मारिब किए हरि मारे देवे रखिब किए हरि रखे देवे मारिब किए अंदा कीर्तन करबो गीतर क्वालिटी देखाबो बाहाके छाड़बो मना ना करबार মই बाहाके ना छाड़बो ना बड़ खजड़ करू किंतु गाहकरा क्वालिटी रे कीर्तन गोटे प्रेहर करबो बुझलो ए बाबू আর কা বলছো অভিমন্যু নাশ গলা কান্দই অর্জুন অভিমন্যু নাশ গলা কান্দই অর্জুন বেলালোর প্রাণ নাশে কান্দে ভীমসেন বেলালোর ভক্ত দেখি কান্দে ভীমসেন বুঝি পারলো কি নাই अर्जुन और अर्जुन बाबू वार लोग है
অভিমান্যু নাশ গলা কান্দ অর্জুন বেলারর প্রাণনাশী কান্দে ভীমসেন আহা দুঃখ বি দেউছি জিয়ে সুখ বি দেউছি দুঃখ বি দেউছি জিয়ে সুখ বি দেউছি জিয়ে কাবে নাওকে রখি পার হরে মার দে রখি বকিয়ে হরে লোক দেবে মারি বকিয়ে হরি মারে দেবে রখিব কিয়ে হরি রখে দেবে মারিব কিয়ে হরি মারে দেবে রখিব কিয়ে হরি রখে দেবে মারিব কিয়ে মুই হানি করে গীতরে আমার ভাই অনুরোধ করমি গাবে সেটা আহা তোর মোর এমিতি বন্ধন কিয়ে বা কাটিব কহ কিয়ে বা কাটিব কহ ওয়ার তোর খুদ ভজারে এতে শ্রদ্ধা সরল বণীর নাহি তোর সখা পণরে এতে যে সুখ রাজওয়াসর নাহি দুহে তো দুহিଙ୍କୁ ଆମେ অলগন দুহে তো দুহিଙ୍କୁ ଆମେ অলগন তু কান্দিলে ঝরুথিব কা বলছি শ্রীকৃষ্ণ আখিরে সুদামালু হো শ্রীকৃষ্ণ আখিরে সুদামালু হো শ্রীকৃষ্ণ আখিরে সুদামালু হো শ্রীকৃষ্ণ আখিরে সুদামালু হো मोर रिक्वेस्ट ठीक बापर को 10 बजा गाहक बेले एंदा गीतर क्वालिटी का देखाबो बाहर क्वालिटी बोने देखालो न हमें बोने देखलु न ठीक जमक करबो खानता ए बाबू